बा उठी ना घर में सब चुरा के लेके भाग जी बाज सब चुरा के रख दे कितना टाइम हो गलो टाइम हो गया 4:30 चलो तनी बार बार झाल नहीं तो मैं तो कहीं के नहीं बैठे किरिमा बैठे मैं तो कहीं के नहीं बैठे हो लो एकरा में सामानवा भइले रह जा गहना गुड़िया लोग कहीं नहीं खे बियाह में देवे खातिर धइले रह जा बुचिया के नहीं खे कौन चुरा ला सका ये लौकत वोकत नहीं खे आई होता था चुरा ना सका तो होता था छोटे होता था किने बड़ी रे गहना गुड़िया जानता नहीं कौन गहना दी वो तुझे में फुल लियो में रखा रहता हम का जानता नहीं अपने ने रख ले हमरा का पता बुचिया का दया जमा में देवे के रहे रे हम नहीं जाना हम नहीं खे रे नहीं खे ना हम नहीं जाना हमरा नहीं पता जाके पूछे अपना घरवा में सही बोल तू नहीं खिनल ले ये का माने हम चोरे नहीं निकालो का नहीं और तो का हो गई रे हमें अंदर जाके पूछी हमारा जाके पूछे गहना हमरा देखो ले रही ये तो अब उनका जानी सब पूछ के आवता नहीं जाके पूछियो नहीं हमरा भी नहीं खे बहन की गहना पे ना बहन के दी हम मांगे तो पैसे ना जुड़े ला इनका कहम कि हमरा के हई बना दो एगो अंगूठी किन दो तो कहीं पैसा बा एगो रोलो किना ले बहन खातिर के गहना किनाता पहना लो दे देता नहीं हम चुरा कर रख देते नहीं से हम पहना अपने भाई के बियाह में रे छटको हां गाना वाना तू जानता है रे गाना कौन गाना हो घर में देले नहीं तो बक जाके भौजी पूछे जाके हम काहे के गाना हो ओकरा पूछले हूं कहती है कि हम चोर लगेली हम चोर लगता ना जाने अरे तोरा चोरी के कहता माने तू ले लो तो बता तारा घर नहीं गोल जाके भाभी ले पूछो चाहे भौजी ले हम नहीं जानत तू नहीं जानत ना हम नहीं जानत तू तो रह जाता माने रात काम कर नहीं तरह है आज नहीं के रात भर में हम रात तार घर में जाले हम अपना घर में अकेले सुतल बुझाई ले जा जाके पूछो भौजी ले का के ले बोजा अगर पता चली ना तो जा तो हनी के बता दम भूत खेपवा दम सोच ले तो जाना भूत खेपा दियो कुछो नहीं जो ले जे ना पकड़ाई यार जा अच्छा ठीक बटे जाता नहीं तो जाना ये कौन जाता रहा गाना भी खत्म मारब चप्पल से भाग जाके भाग जाके भौजी ने के पूछेगा चोर तीन चोर कहीं के साला अपने डकैत हटे भईवा चोर बाबा हो बाबा बहुत बड़ा समस्या बा हो बाबा का तो समस्या बा रे खुश रह खुश रहो बच्चा बैठ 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 तो का समस्या बा बैठ बहुत बड़ा समस्या बा हो बाबा बोल बोल का समस्या बा बोल बाबा हो बाबा बहुत बैठ बैठ बाबा
बोल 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 का समस्या बा तोर? बाबा हमार गहना गुड़िया सब बहन के दहेज खातिर रखल रही कुल चोरी कर बड़ा सब बाबा। धनसुत मारी भूत ऐसा कि ओकनी के तहस नहस कर देबो। समस्या तो रही है बा बच्चा। हाँ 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 बाबा। टेंशन मत ल, तो रही है टेंशन को हम पेंशन में बदल देते हैं, तू टेंशन मत ले। हाँ हाँ बदल दही मुंगा दही ओकनी के। ले धनसु भूत मारता है। हाँ हाँ हाँ। ओम तररा पुक जो जाके आप देखिए विदा कर दिले भाई। कहाँ बा? अपन चीज कहाँ विदा कर दिले भाई? जे ले ले होई हाँ उ गिर जाइए जे ये जे गिर के लागे खिलावे अच्छा उहे ले ले होई। हाँ धनसु भूत मार दिले भाई। जो जाते हो बाबा। जो तोर मिल जाई। मिल जी ना हो हाँ जे ले ले होई। खुश रह बाबा। बच्चा, खुश रहो बच्चा। खुश रह खुश रह। जो झाड़ देते जो। तन के बढ़िया से बाबा कर दे हो बाबा। जो झाड़ देते जो। जाओ बच्चे जाओ। आई हो दादा ये हमार मेहरानुए चोरेले बिया हो दादा। ये हमार मेहरानुए चोरेले बिया। हम केकरा केकरा पर ना शक कनी हो दादा। इहे चोरेले बिया हो बाबू। रुक जा बाबा के बोला के ले आओ। ऐसे हो दादा। बाबा जी के बोला के ले आओ के पड़ी हो दादा। बाबा हो बाबा हम केकरा केकरा पर ना शक कनी हो बाबा। हमार मेहरानुए चोरेले रहे हो बाबा। ओकरा के ठीक कर दी हो बाबा। कल है ना बच्चा हाँ कि मरले बानी धनसु भूत। हाँ हाँ बाबा। आ हाँ बाबा। पकड़ा को मिल गइल ना। हाँ बाबा। आ हाँ, देख मिल ले ना। हाँ बाबा। आ हाँ हाँ बाबा। हमार मारल कोई भी ले ले होई तो पकड़ा जाई। हो बाबा। ताहरा में शक्ति बा हो बाबा। ताहरा में शक्ति बा। भक्ति कितना दिन के लिए बड़ा हो बाबा। ताहरा में ढेर शक्ति बा हो बाबा। भक्ति बहुत दिना से कइले भाई, कोई बरिस ले गुफा में का कर रहा हो बाबा? तो पैसेवा कइले रही कहाँ हो बाबा? गुप्ता धाम। हाँ ताहरा में बड़ी शक्ति बा हो बाबा। हमार मेहरान में के ठीक कर दो हो बाबा। तोर मौगियो ले ले रहे। हो बाबा उहे चोटिन बिया हो बाबा। हम केकरा अपना शक नहीं हो बाबा। अपना भाई पर बहन पर सबके ऊपर शक करत रही हो बाबा। देख ले ना शक्ति। हाँ हो बाबा। हाँ हो बाबा। बोलो तोर का समस्या बा? हमार समस्या बाब हमार मेहरानू के ठीक कर दी हो बाबा। नहीं तो उमर जी हो बाबा। अपन भूत आपस कर ली हो बाबा। एक लोटा पानी हाँ हाँ का हो आ बाबा? 1 रुपया। हाँ हाँ ये 1 रुपया 11 रुपया दे दे हो बाबा। 1 रुपया बाबा ई दक्षिणा खाली 1 रुपया लेबे लन। हाँ हाँ तनिक ठीक कर हो बाबा। नहीं तो हमरो पर भूत आजी हो बाबा। ना आई हमरो पर आजी हो। जा लिया के आवा, समस्या के हल हो जा हो अब। एगो बकरी के बच्चा दे दे हो बाबा। हाँ बच्चे चाहिए जा। हो बाबा। जा लेके आवा। ठीक हो जी ना बाबा? हाँ ठीक हो जाई। चलो हो दादा तो हर भूतो हमरो पर आजी हो दादा। तू चोरी कलू सबके ऊपर लागी हो बाबू। आई हो बाबू। बैठो बैठो नीचे बैठो। नहीं है बाबा ये चोरी कैले रहे। भूतवा निकाल दिए बाबा। भूतवा निकाल दिए बाबा। ये पायल रहे ना। हाँ ये बाबा। हाँ ये बाबा। चला हाँ बाबा। ये रहे हो बाबू। समस्या का हल करो। हाँ हो बाबा। समस्या का हल ए लीजिए बालिका चावल लॉन्च कर दीजिए। ले लो। पानी हाथ में ले चला। घुमा तो नहीं है तन की भूतवा शांत हो गइल बा का तो हो दादा। घुमहू लागता हो जा कभी ना टेंशन मत लो बालक, तुम्हारा भी ठीक होगा। हाँ बाबा बोलिए अब क्या करें? ओछो एकरा क्या करे के बा ये बाबा? हमरा पर भूत है ना ये बाबा। हाँ बाबा बोली हो गई। आई हो बाबा ठीक कर दिए बाबा। तो मान ही ना रह जाने के लिए देखो। हाँ क्या हुआ बच्चे? बाबा यागुल का था। बाबा यागुल शांत रहो। हम ना जाइए। जाई जाई। हाँ बाबा। घर छोटा हम ना जाइए। हाँ बाबा। कहे ना जाई। हम जी जाइए। तबे जाइए। हम ना जाइए। घर कपा है चाउर हम ना जाइए रे। मारते नो इसके जाई कहे ना। ए, पूछ का ली बोल। क्या चाहिए? हमरा एगो खसी चाहिए तबे जाइए। जब तक हम जी चला। जाइए तब तक ना जाइए। खांसी के बदला 1 बोतल पानी दे। है जाई जे? कहे ना। हो गया बाबा। बाबा बकरी के बचना भी हो बाबा। ओकरो के दे देम हो बाबा।
चेला लागता जीव मांगता मेरा घर जी बगल बाड़ी मांगता से बाबा ना जाइब रे ना जेबी ना जाइब ना जाइब ओ तोरा रा रा पुक आयो बाबा जनवेले लका हो बाबा बाबा हो बाबा जाइब हम जेबी ना जाइब जल्दी से नहीं जैसे निकल के जो लका हो बाबा बढ़िया से ठीक करो हो बाबा बाबा हो बाबा यही पायल पर घायल हो गए हो दादा आई हो दादा ये हमार मेहरा नु यही पायल पर घायल हो गई हो दादा जो बाबू ठीक हो बढ़िया से जाई ठीक करो हो बाबा बढ़िया से ठीक करो हो उठाओ हो उठाओ ले जाओ घरे उठाओ हो ठीक हो जाई ले जाओ ठीक हो जाए ना हाँ ठीक हो जाई चल गई बहान दिले भाई हाय हाय हाँ पायल ले जाओ पायल ले जाओ हाँ ले जाओ जो चलो चलो हो आशीर्वाद आशीर्वाद लो हो बाबा के बाबा वहाँ से आशीर्वाद खुश रहो बच्चों खुश रहो बच्चों बाबा बढ़िया से झाड़ दे मुँह बाबा एकदम ठीक हो गई चलो हो हो दादा चलो आओ आओ हे जा बैठ बैठ देखो दादा तारा के बना कभी लोग कहत रही हो दादा तू ले लो को तो बता दो हो तो तू कभी ले हमारे के डांटत रहू हो धनिया बताओ हो धनिया तारा कुछ हो गई तो हम कैसे रहती हो धनिया तारा को कितना कहत रही हो बता दो हो तारा कुछ हो गई तो हम क्या करती हो बताओ तारा का जरूरत रहे हिसाब लेवे के बताओ हमरा से कहले ना तू लेवे के रही तो हम तारा के खरीदती ना खरीदती हां का रे का होता रे हाला गुला हाँ का हो बाबा ये का सुना तेरे का हाला होता रे बैठो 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 बाबा हे बैठो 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 ई देखा तार पतो का कइले रहे हो बाबू का कले बे रे आ सब मरी से बचल हियो दादा भूत के पवा देल रही हो बाबा ओ का कले रे पायल चुरा ले रही है दादा के हम कलो रे पायल जोन बहनिया के अथुइया में देवे खातिर रखले रही जाओ बियाह में हो उहे चुरा ले रहे हम जाके भूत के पवा देल रही तो इहे चोटिनिया निकल गेली या जाके बाबा के गोड़ हाथ पर गिर के झरवैले नहीं हो बाबू ठीक बिया न रे हाँ ठीक बिया बोल रहे ठीक बाड़ी ना ठीक बे रे हाँ ठीक बिया का बताओ जरूरत रे तेरे वैसन काम करे के रे बताओ एकरा का जरूरत ना है? लग देवेलन तो हम केने खातिर दे देले बताओ आज के बाद होगा कन का दी तू हमक से करत रहो भौजी पका के कह दे भौजी जगह पूछ हां हर कुल मार के श्राद्ध हो जा हमरा के अरे बबुआ तू ठीक कहत रहस तू हमरा पे भैया सब करत छोटका चुरा के बेच देलस कोनो गाना हीरोइन ना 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 हां ना तू ठीक करत भाई रहस भौजी चुराई ले बीमार पड़ गई तो के झरल हटे बाबा के पास गई रही रे बबुआ कौन बाबा रहन अरे उ ढोंगिया बाबा रहे आज तो काम खत्म हो गए उ हमनियो पलाग रही हो दादा सब केहू पाइरी तो भूतवा हमरो के असर करत रहे कुछ मगर बाबा भी चुप पहुंच गए रहे पहुंच उलर तू सब करत रह हमरा पर छोटका चुरा के लेके भाग उल गहना ना अब ठीक बारू ना हो प्यारी भौजी ठीक भाई ना हाँ भौजी ठीक बाऊ ना ठीक बारी खाना ना खा ला जाके भौजी लो भौजी हैं चुप रह अब चले कहो दादा अब सब चलो घरे जा चलो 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 अब ना खाना दाना ना बनैले बोजा भूख के मरत तनी हां भूखे लागल हो दादा चलो तो भूख खाना लागल ना चलो करो चलो तो भौजी, आज के बाद घर में वैसन जा। काम ना सुने के चाहिए जा तू भौजी घर में जा जा घर में खाना वाना बने अब कबो ऐसा काम नत करे सन न तो मरिए जेबू या एक दिन में तो हाथ में मर्डर हो जाए